ओरिजिनल कागज ये हैं, दिख गए? दूर रहिए इब इनतै, ना खंडवा और किते पड़ेगा। कदे बहम में हो। मेरा बाबू इस दुनिया में तै गया ना, जाण तै पहले एक बात सिखा के गया था, अक बेटा बीर का कदे एतबार नहीं करिए। अर मन्नै उसकी बात मानी, इस मारे मैं बच गया, ना तो आज मेरे धोरै के होता, ना तू, ना या जमीन, सब कुछ बर्बाद करण पै तुली थी। संजय जी, देखो, जो भी किमे बात हुई है ना, वा बात उरे खत्म कर दो। क्यूकर खत्म कर दें रिश्तेदार? एक बात बता, तू इसका खून है, इसकी औलाद है तू, तेरे अंदर इतनी समझ है, के सही है, के गलत है। यो बांध के खंडवा ला के चश्मे आड़ै खड़ा होया, अपनी बेटी का उजाड़न लाग रहा। दो दाणे कोनी खांदा यू, नाज कोनी खांदा, इसनै बेरा कोनी। ए लालची इंसान, डूब के मर जा, तन्नै किते कुआ जोहड़ पांदा हो तो, हैं? बाबू। बेच देता, मेरा बयान तै पहले रह, इसे बेच देता, दाम बना लेता, जब था ठीक है। मंजीता, ए बेटी मंजीता, ए दो घूंट पाणी ले दाता, दम पाट गया कति खांस खांस के। लिया। हे राम, इस बुढ़ंगड़ नै खा ली मैं तो। इसनै राम ठाता भी कोनी कि मेरे जीने में शांति आ जा। रुक्के पे रुक्के मारण लाग जा है। जै ना सुणूं तो मन्नै मेरा लोक कोनी बसण देता। देखूं जाके के कहवै है। हाँ, बता, के हाड़ पाट गया तेरा? क्यां खात्तर रुक्के पे रुक्के मारण लाग रही है? बेटी, थोड़ा ताता पाणी दे दे, दो घूंट। ओहो। खांसी होगी मेरे। सीळा पाणी भी कोनी पीवै, वो भी ताता चाहिए है। अर सब किमे करते करते भी मर रहेगी नै, तो मर रहेगी, हम कोनी बचा सकते तन्नै। बेटी, खांसी हो रही है, ज्यां मारी ताता पाणी मांगूं। कितै ना तेरा हाड़ पाट रहा, तू बणा रही है हमनै पागल। तन्नै पड़गी आदत खाट में पड़े रहण की। हाँ, इसी बात क्यों करे? कौन राजी है खाट में पड़ के? तू राजी है खाट में पड़ के, और कोई राजी कोना। तन्नै नू दिखै है कि घर का धंधा अपने आप फूकण लाग रही है, तन्नै किमे करण की जरूरत कोनी पड़ती, सही मजे ले रही है खाट में पड़ के। बेटी, इसी बात कोनी, तू गलत मत समझे। इसी ए बात है, ना तो दुनिया के बूढ़ा बूढ़ी हैं ना, वे नू सोचैं हैं कि हम एक आधा काम करांगे ना तो म्हारे बहू का सहारा लागेगा, पर तू तो नू सोचै है, हो भगवान मन्नै तो बीमार ए घेरी राख। इसी बात कोनी मंजीता, मेरी आ संग ए कोनी, तो मैं के काम धंधा कर तू एक काम करै नै, मर जा तू, तेरा भी पैंडा छुट जाएगा इस बीमारी तै, अर म्हारे भी जी नै शांति मिल जाएगी। बेटी, भगवान ठावैगा जब ठावैगा, कोई धागा थोड़ी है जो तोड़ दूं मैं। तो मैं कौन सा नू बीमारी में जी कै राजी? यो भगवान तन्नै कोनी ठावै, इसती पहले मन्नै नू देख लिया, मन्नै ठा लेगा। तू कोनी मरै इस राम ती, यो भगवान नै बदल के ल्याणा पड़ेगा मन्नै किते तै। पर चपर ल्याऊं सूं पाणी, डाट ले, जी नै शांति मिली है तेरे नै। हाँ, देख के फंड करके दिखावै है, सही उठै बैठै है तू, पागल ना बणाया कर मन्नै। माँ। हाँ बेटा, आ गया। हाँ माँ, ठीक सै? हाँ बेटा, ठीक सूं। तबीयत किमे ज्यादा डाउन लागै, चल डॉक्टर के ले चालूं? भाई, जाड्डे जाड्डे तन्नै बेरा है, रहे है नू मेरी। अच्छा। बाकी ठीक सूं, काल सांझ तक तो आराम है। अच्छा। मैं न्यू कहूँ था माँ, देख, कोए अगर इसी बात हो तेरे मन में या तेरी बोहड़िया सेवा ना करती हो, किसे बात में फर्क राखती हो या किमे भी बात हो, तू मेरे तै निसंकोच बता दिए। ना भाई, इसी कोई बात कोनी। तेरे तै भी घणी संभाल करै है मेरी वा। हाँ, लकोइए ना माँ किमे? चाह, पाणी, सब किमे ऊबर सुबर राखै है। Our new है ना माँ, मैं तो तड़के जाऊँ लिकड़ के, सांझ नै आऊँ हूँ। इब साबत दिन तो तू ही रह इसके धोरै, किसे चीज की जरूरत पड़े, कानां पै कै टालती हो, तो मैं करड़ी कर दूंगा। ना, ना बेटा, बहुत सेवा करै है मेरी। हाँ, फेर तो ठीक सै माँ। न्यू है, इस उम्र में सेवा हो जाए, इसतै फालतू चाहिए भी के? हाँ बेटा, हैं? और के चाहिए? अर क्याहें नै भी जी करै ना, क्याहें नै खाण नै, पीण नै, ताता पाणी, तू कह के करवा ले, कह दिया कर फलाणी चीज दे। बेटा, मन्नै तो कहण की जरूरत ही ना पड़ती, आप पे अपने आप अगाऊ राखै सब क्याहें नै। अच्छा, फेर तो ठीक सै माँ। ईब तेरे खातर किमे दलिया दालिया बणवा दूं? ना, वो आप बना लेगी भाई। इब चा प्या के गई थी थोड़ी देर पहले। न्यू ना, इब न्यू टाइम पास भी ना होता, एक एलईडी लगवाऊंगा आड़े, अपना बैठी बैठी उसमें खबर खाबर देख ले, नाटक नुटक देख ले। ना रे भाई, के करूँ मैं? मैं तो अपनी माला फेर लिया करूँ, टाइम पास हो जाए। हाँ, माला राम के नाम भी जरूरी है, हैं? बुढ़ापे में भगवान का ही सहारा हो है, और औलाद तो वैसे एक जरिया बन सके है, हैं माँ? हाँ बेटा। बाकी तम चिंता ना करो, मैं भी थारे नाम के आगे चार चांद लान लाग रहा हूँ, इतनी मेहनत करन लाग रहा हूँ माँ। चिंता रहो बेटा, थक गया होगा तू भी, किमे चाय पानी पी ले जा। ना माँ, मैं थोड़ी बार तेरे पाँव बोस दूँ, फिर पी लूंगा चाय पानी तो। ना बेटा, मैं ठीक सूं, मैं के हांडूं फिरूं सूं, क्यां में पाँ दुखे है। हाँ तो घाम हाले कदे जब माड़ी मोटी हांड लिया कर, हैं, शरीर हाँ चलता रहेगा। परसों घाम लिकड़्या था। हाँ। जब माड़ी सी बाहर हांडी थी आंगण में, हाड अकड़ जा भाई बुढ़ापे में, हाल्या चाल्या ना जाता। अच्छा ले, मैं एक बार ते लत्ते बदल लूं और फिर थोड़ा हक देखूं के मैं। आराम कर ले बेटा, अच्छा। हाँ, किमे बता दिए माँ, इसी बात हो तो। हाँ बेटा। सूख ए ना दे, पता नहीं कड़े कड़े जगह पलटे इनकी। एक बात तो सै। क्या हो गया? जितनी मोटी होंदी जा सै ना, उतना तेरा दिमाग भी मोटा होंदा जा है। इब मन्ने के कर दिया स्याणा? यो देखिए। गोसा सा बता इसमें। हाँ, मेरे तो फिर जर लाग जाए इसका, थोड़े रुपये की कोनी आंदी ये। तो इन्ने कड़े लेके जाऊं? कड़े ले? बाबू बोला। बाबू, देखिए, रोपा गोबर सुखाण लाग रही सै यार। गोसे हो ही। हाँ। अरे तो सुखा लेने दे, जब तन्ने की सेध है, न्यू बता। बेरा कोन बाबू थामने, बाबू। लड़न का बहाना चाहिए इनने। 1.5 लाख रुपया की आवे या, थाम भी इसे के बोलण लाग रहे हो। अरे तो कोई बात ना, छोटी छोटी बातां का बतंगड़ नहीं बनाया करते। बाबू, इसका दिमाग कति गोड्यां में जा लिया, शर्म को आंदी ने। मेरा तो ठीक सै, थारा संभाल लो। बताऊं? अरे डट जा, कम तै कम न्यू तो देख लिया कर, कोई बड्डा स्याणा खड़्या है, लाग जा कित्ता हाथ लाण। ये ना समझाऊं बाबू, इसमें दिमाग घल जाता कुकरे। तो मन्ने करया के बाबू, देखियो गोसे सुखाए हैं। हाँ, तो फिर और जगह घणी है सै या। जगह के सै, सूखण ना देते, घाम तो लिकड़ता है कोना। क्यों बोड़िया के पाछे पड़ रहा है? न्यू बता, वो छोरी तै बात हुई थी के? हाँ, तो बात तो हफ्ता 10 दिन में होए जा बाबू। के बात होगी? ठीक ठाक तो सै सारे? अरे सारे ठीक सै, मैं तो बस न्यू है भाई, थोड़ा ध्यान रखा करो छोरी का भी। ध्यान रखण ना बालक सै, ब्याह दी थ्याह दी बता। फिर ब्याह दी थ्याह दी तो किमे फर्ज ना बनता? और बाबू मैं भी न्यू कहूँ थी, लियाओ जीजी ने, घणे दिन होगे, फिर कड़े सुणे ये। 20 दिन पहला आई थी। अरे तो फिर के हो गया? बिना माँ की छोरी सै, न्यू थोड़ा सा ब्याह दी थ्याह दी तो उसका गोत ना बूझां। तो फिर के बात होगी बाबू? उसकी जात पूछण लाग रहे हम, हैं? बार त्योहार ना कोन जांदे के, न्यू बता दे हमने। फिर स्याणा, बार त्योहार ने जरूरी होवे है, अर बाहण बेटी तो घर ना आंदी जांदी अच्छी लाग्या करे। थाम बेरा नी किसे भाई सो। तू न्यू बता, तू ताई बाला का बेरा कोनी, अगर जगह छोरी उरे आके बैठ गई तो के नुक्स काढ़ेगी? आ के रा, के बात हो रही होगी ससुराल में इसके? अरे भाई, पड़ोसियां पे घणा ध्यान ना दिया कर। ताई बात बाला का के बेरा, ठीक सै, उस चीज तै मन्ने कोई मतलब ना है। अर जब तू बात करे तो ठीक सै, ना मैं कर लूंगा भाई। हाँ, फिर कर लिए बाबू, के श्यान दिखाओ सै। पागल हो रहे हो के थाम? बाबू के सामने भी कुकर बोलो हो। तो बाबू तो इस तरह कह जाना तो म्हारी किमे लागती है कोनी। तो थाम दूसरे ठेका थोड़े ले रखा, ठीक कहवे बाबू। तू घणी है ना बाबू गैली ना चाले, मेरे गैली रहना सै के? थारे गेल भी रहना है, पर बड्डे बापू हैं, उन बिना काम ना चले घर में। काम ना चले, मैं भी यही बात करण लाग रहा हूँ देर ती। रहण दो, थारे तो समझाणा ना, ऊँट रेल में चढ़ाणा मेरा पड़्या काम। अर जाओ घर ने चले जाओ, यो करे आण दो। कोई कोई दिन जा सै, समार दूंगा, देही ने बना दूंगा हल्की तरी ने। चले जाओ नी। मारूं के? आऊं? हैं? गोबर काढ दूंगा एक में। आगे रो रहे ने, देख ले, मेरे ते खाई भी ना जाती। खा खा पड़ी पड़ी हर को कह, मैं बीमार हूँ, बीमार हूँ। बेटी, मन्ने घर ते मत काढे, मैं किसे कूण में पड़ी रहूंगी। मैं लिकड़ जाऊं फिर इस घर ते? तू मत लिकड़ के जा। मैं कती नहीं सेधूंगी, तेरे पे पाणी चा भी नहीं मांगूंगी। मेरी छाती पे सांप बनी बैठी है तू। तू कोना लिकड़े इस घर ते, और ना तू मरती, ना तने राम ठावे। ए, क्यों बेशरम हो रही है? क्यों तेरे लाल का घर उजड़ के राजी है? कोई माँ नू कोना चाहती कि उसके बेटे का घर उजड़ जा, पर तू चाहे है। बेटी, मैं कित जाऊं इस उम्र में? कित्ते जा, घणे वृद्धाश्रम खुल रहे हैं, और ना तो कुएं में पड़ जा, सब ती बढ़िया रहेगा। तू जुकर कह गई ना, मैं नुए रह लूंगी, मन्ने घर में रह लेने दे। मन्ने तू क्यूकरे राखणे कोना, मन्ने तू घर में देखणे कोना। एक काम कर, चाल ती पड़ूंगा। माँ! के करण लाग रही है तू यो? करण के लाग रही हूँ? और गलत के करूँ थी इसमें? तन्ने तेरी सारी कमाई लुटा दी इस पे। ए बेहूदी रांड, न्यू देख ले कौन है या? कौन है? या सासू है मेरी। सासू तेरी है या, लेकिन मेरी माँ है। मन्ने इसके पेट ते जन्म ले रख्या है। अरे मन्ने इसके पेट ते जब जन्म ले रख्या है, तू इसे की कदर नहीं करती, तू मेरी क्या करेगी? के गुनाह है इसका? मन्ने इन सारी बातां ते कोई मतलब कोना। तन्ने बेरा है, 24 घंटे घर का काम कोना करण देती। तेरी टिटवे ने बोच दूंगा मैं, क्या था? हैं? छोड़ दे भाई, छोड़ दे। के कह तने या? बेहूदी रांड है। तन्ने मेरा हाथ लगाया है ना, के तो इस घर में तेरी माँ ने राख ले, अर के मन्ने राख लिए। फैसला तेरे हाथ में है, जो तेरा ठीक लगे ना, वो कर ले। सुन ले ना मेरी बात, तेरे तो पहले इस घर में मेरी माँ आई थी, अरे मैं इसका खून हूँ, इसका अंश हूँ। मेरे खातर या भगवान है, इस घर में या ही रहेगी। तेरे बरगी लुगाई की मन्ने जरूरत नहीं है। काल जानती ईब जा। हाँ तो ईब जाऊंगी, सबर रख, और तेरे काले कागज ना करवाएंगे। लिकड़ जा, लिकड़ जा। हाँ, मेरी सासू की भाई। तितरपंखी। भाई, घर मतना उजाड़ रे मेरे खातर। के घर ना उजाड़ा? मैं न्यू घर बसण में बस्या करे के? अरे तेरे ते मैं पूछूं था, भर मा तने कोई दिक्कत परेशानी हो तो मन्ने बता दे, लेकिन तने मेरे ते एक बार भी नहीं बताई। आज मैं मौके पर नहीं आंता, तू तो चली जाती, मैं कित टोहता तने? भाई, मैं नू ना बताऊं थी कि तेरी गृहस्थी ना उजड़ जा। माँ, मन्ने इसी गृहस्थी नहीं चाहिए। जी। तन्ने जी तै मारूंगा। अरे माँ देख, मन्ने माफ कर दे, इसके नाम की ना मैं गलती मानू हूँ। देख, चल तू दवाई ले ले, देख तेरा खांसी भी उठ गई। उसने रोक ले भाई। मरण दे उसने माँ। मर गई मैं तो तेरे नाम की। मन्ने कह री चाची ये, हमने काटी है ये। कोई दिक्कत कोनी, सूख रही है, आग लगा दूंगा। ठीक सै मंजीता, ठीक सै बेबे, के बात होगी? भाई, तेरे जीजा ने मैं धक्के मार के घर तै बाहर काढ दी। क्यों? दिमाग फिर रहा है उसका? भाई, उसका तो दिमाग के फिर रहा है, कदे किसे टेम माँ बेटा सुख ते जीणे कोन देते। मैं तो नू सोचा करती कि ना जिक्रा करूं घर क्यां के आगे, ना जिक्रा करूं, पर आज तो कति अंत हो लिया। तू मेरे गैल ही चल। अरे इब्बे बताऊं मैं उनने। बावळे मत बणो, के होया सै? धक्के मार के काढी सै या। न्यू क्यूकर धक्के मार देंगे? किमे बात होई होगी। के बात होई मंजीता? कुछ भी बात ना थी भाभी, बिना किसे बात के गैल पड़ रहे हैं दोनों माँ बेटा। बेबे, बिना बात तो कोई गैल ना पड़े। और तैने कुछ कही तो ना सै? हाँ भाभी, तेरी गैल मेरा भाई लड़ता कोना, और ना मेरे माँ लड़न आली, जब कोनी बेरा तने। मन्ने नू बता, तेरी गलती तो नहीं है? भाई, मेरी किम्मे भी गलती ना थी। मंजीता, हमने ना बेरा तेरी गलती थी अक ना थी, पर लड़ के नै आड़े मत आया कर। राजी सलाह 100 बार तू। वे माँ बेटे तो कदे सूधे लाग्या करते, इसे लाग्या ना करते, अक वे लड़ाई करते होंगे। हाँ भाई, वे तो दोनों माँ बेटा ही सूधे थे, बस तेरी भाण ए ऊत सै। मंजीता, हम तने गलत ना बताते, पर वो कहा करें नै, एक हाथ तै कदे ताली ना बाजे, गलती तेरी भी पाओगी किमे न किमे। हाँ भाभी, सारी गलती मेरी ही है। क्यों? मेरे पीहर में माँ ना बैठी मन्ने छाती के लगाण ने, तू तो फिर भी भाभी है, तन्ने क्यों दया आओगी कि मेरी किमे गलती है कि ना है? तन्ने तो सीधा ही मेरे में खोट ठहरा दिया। खोट कोनी काढते तेरे में, पर के बात सै ना, हमने बता, और हम तेरे गैल चालांगे, ठीक सै, पर वा ए बात कह्या करें ना भाई, देख, राजी खुशी आ, तेरा घर सै, पर लड़ाई करके आओगी ना, तो हम तो राखां कोनी। ओड़ै मैं बात करूंगा, ओड़ै उनते। ठीक सै भाई, मन्ने थारे तै याही उम्मीद थी। कोई बात कोनी, मैं चली जाऊंगी अपने घर ने उल्टी। मंजीता। जुकर राखेंगे ने, नू रह लूंगी। मैं न्यू ना कहती अक उल्टी चली जाओगी और अक आइए ना म्हारे, पर या बात कुकर कह दी तने अक माँ ना सै? मन्ने के कसर छोड़ी है तेरे? हर टाइम तेरे आगे मैं खड़ी होई हूँ ने। मेरे में तो दुख आज ए पड़ा है। आज ते पहला तो मैं थारे सुख में ही आया करती, और उस टाइम तो भाई भाभी का थोड़ी बेरा पाटे है। बेरा तो जब ए पाटे है, जब ए दुख पड़े में साथ देवे है। तो पर कोई बात कोनी, मन्ने थारे ते याही उम्मीद थी। तम थारे घर ने राजी हो और मैं अपने घर ने जिसी रहूंगी ने, तमने कोनी से दुआ। देख, वो कह्या करे, बसते घरां में ना ये छोटी मोटी बात होंदी रह्या करे, ठीक है? तू बैग ठा के चाली, फोन कर तू। ठीक सै भाभी, कोई बात कोनी, मन्ने मान तो ली। बाबू के आण की बाट देखण दोगे या फिर पहले ही जाऊं? मंजीता, बाबू तै बात हम आप कर ल्यांगे। इब तो तू न्यू कर, घर ने उल्टी चली जा। भाभी, चली जाऊंगी, तन्ने तो कति मुंह फोड़ के जवाब दे दिया। और कोई जरूरत ना है बात करण की, ठीक सै। आज पाछे मैं तो नू सोच ल्यूंगी, मेरे पीहर था ए कोनी। मंजीता। मंजीता, देख ले स्याणा, करे कराए पे कुकर इस छोरी ने पाणी फेरया आज। कोई दिक्कत कोनी, बेरा के है, इबे या उल्टी चली जागी ना, बात बढ़ै कोनी गी। तो वाए मैं चाहूँ हूँ, पर इसने तो एक सेकंड में कह दी अक माँ ना है ना, तू तो भाभी सै। थामने तो बेरा है, बालकां तै बढ़ के मानूं मैं इसने। कोई ना, आज किमे दिक्कत कोनी, इसका काम सही हो जाएगा, चली जाएगी तो या। आधा घंटा हो गया बस की बाट देखते ने, ना तो बस आई है, कदे कोई सा और ना आ जा, कोई देख लेगा तो खामखा। ए बाबू। मंजीता, तू आड़ै न्यू क्यूकर? बस बाबू, आई थी, पर तेरे बहू बेटे देख कर राजी कोना, उल्टे पाए आणा पड़ गया। उल्टे पाए आणा पड़ गया? ए बेटा, के बोलण लाग रही है तू? कोड बर आई थी? इब आई थी बाबू, पाणी की भी ना बूझी तेरे बहू बेट्यां ने, और उल्टे ना आऊं तो के करूं, साफ नाट गए कि इस घर में अगर लड़की आओगी तो तेरी खातर कोई जगह कोन्या। अरे बड़े जल्लाद ये तो भाई, हैं? छोरी की जात ने न्यू करया करे कोई? न्यू ए करया करे बाबू, मन्ने तो नू ते ही बता दी थी कि भाई मैं धक्के मार के घर ते बाहर काढ दी, पर वो कह्या करे ना कि बेटी की तो माँ ए हो है, माँ बाप बिना किसा पीहर, तो मेरी तो माँ गई है ना, जब तै मेरा तो पीहर छूट रहा है। ये किसी बात करण लाग रही तू बावली? न्यू क्यूकर छूट जाएगा तेरा पीहर और तेरा सासरा, हैं? अर न्यू कुण धमका देगा तन्ने? तेरा बाबू बैठा है इब्बे। मेरे बाबू के बैठे बैठे तो धमका दी। तेरे सासरियां ने तो मैं देख लूंगा, पर तन्ने न्यू बेरा सै तन्ने क्यां तै कहवैं सैं? मन्ने के बेरा होया था बाबू, मन्ने तो सिर्फ इतना बेरा है कि मेरे भाई भाभी ने मैं दुत्कार दी और वे साफ नाट गए कि इस घर में तेरी खातर कोई जगह ना है। इसते फालतू एक भाण ने बेरा भी के होणा चाहिए? तू एक काम कर, हाँ। तन्ने एक बात बताऊं। हाँ। आ गई समझ में? हाँ बाबू, बहुत अच्छी ढाल समझ में आ गई। के बेरा, जो तू बात कहण लाग रहा है ना, उसमें सच्चाई है। हाँ तो ठीक सै, जिस तरह मन्ने कही है ना, तू उस्से तरियां करिए। ठीक सै बाबू, कति चिंता मत करै, बाकी मैं तेरे ते फोन पर बात कर लूँगी। जाओ तुम घर ने, मेरी भी बस आण आली है, चली जाऊंगी मैं। न्यू थोड़ी जाओगी, हैं? अर मैं जाऊंगा उड़ै, तेरे सासरिया न्यू क्यूकर धमका देंगे? ठीक सै बाबू, आ जियो तुम, इब तो मैं चालूं हूँ। काकी, ए काकी। हाँ भाई। ए, क्यूकर चूल्हे कन दुखी होण लाग रही सै एकली? भाई अर भाभी कोन देखती, कित गए? भाई, संजरा तो जा रहा होगा उराण पराण किते। हाँ। भाभी? भाई, तेरी भाभी तो ने लड़ लड़ा के पीर चली गई। चार दिन हो गए। मन्ने समझाई भी भतेरी और मन्ने संजरा भी समझाया। हाँ। मखा भाई, बुढ़िया के ऊपर क्यों लड़ाई करो, मैं तो एक कूण में पड़ी रहूंगी। साथ तो मर्द बीर का होया करे भाई जिंदगी में। सही बात सै काकी तेरी। कोई ना काकी, मर्द बीर की तो चालती रह सै, आ जाएगी, तू चिंता ना करे। भाई, सोचूं तो मैं भी नुए हूँ अक आ जा, पर तू एक काम करिए मेरा, संजय ने समझाइए, तो टाइम इसा आए है, कदे वो छोह में, टेंशन में पीणी पाणी ना शुरू कर दे। ठीक सै काकी, कोई ना, तू टेंशन ना ले, मैं समझाऊंगा उसने, मैं करूंगा बात। ठीक सै। हाँ, अर वो काम आया था, वो तो मैं भूल गया काकी, मेरे लिए माँ ने बूझे थी, अचार घाल दिया कितने। भाई, आज अबर हो रहा है, घाम ना निकला, काल घाल दूंगी। ठीक सै जाती, तू चिंता मत करिए, मैं समझाऊंगा ना, चालूं हूँ काकी मैं। माए। बाजरे की खिचड़ी बनाओगी क्या आज? मेरे पै ना कुटे बाजरा। तो मैं कूट दूंगा। काम तो तन्ने इसे कर राखे, तन्ने हलवाई बना के खुआ दूं मैं। मन्ने के कर दिया पर माँ, देख सांझ होण आली है, इब कूट दूंगा आधे घंटे में। रहण दे। न्यू कह मन्ने के कर दिया? के जरूरत थी तन्ने इतनी जबान चलाण की बहू आगे? तो माँ, वा तेरी गेल्या गलत करण लाग रही थी, मैं क्यूकर देखता, तू बताइए। सासू बहुआं की तो सौ बहू है, इसका मतलब यो थोड़ी है तू बीच में कूदेगा। तो माँ, छोटी मोटी बात होती ना, तो मैं कुछ ना कहता, वा तन्नै घर तै बाहर काढै थी, मैं क्यूकर सहन करता? इसी इसी सासू बहुआं की चालती रह्या करै। ना माँ, इतनी ना चालती, मन्नै तो आज तक किते ना देख्या। देख, माणस अर माणस का बीच हो ना, तो जाके वो बहू नै लिया। ना पर माँ, चाहे नाड़ कटवा दे मेरी, वा कटवा लूंगा, पर न्यू मत कह अक उसनै इस घर में लिया। मैं तेरे दे चिमटे, दे चिमटे। के करण आई है? चुप रह। के माँ, तू फेर बड़गी घर में, किसतै पूछ के बड़ी है? घर सै इसका, ब्याह कै आ री है, तू कौण हो बूझण आळा? मैं माँ, इसनै जब मेरी माँ की कदर नहीं होई, मैं इसकी कदर क्यों करूं? उल्टी हो ले। मेरे पे गलती होगी और मेरा घर है, मैं इस घर तै कित्ते कोन जाऊं। तेरा घर ना है, तेरा घर जब ताईं था, जब ताईं तन्नै बदसलूकी मेरी माँ गेल नहीं करी थी। शाना, नू कह्या करै कि इंसान गलती का पुतला हो है, और गलती तो किसे पे भी हो सकै है, तो एक गलती मेरे पे भी होगी, के तम मेरी एक गलती भी माफ ना कर सकते? और मैं आगे माँ की पूरी सेवा करूंगी, इसी कोई गलती ना करूं जिसतै माँ नै अर तमनै कोई तकलीफ हो। घणा आड़ै ज्ञान का प्रचार करण की जरूरत ना है, ना मैं तन्नै देख कै राजी, ना तेरी इन चुपड़ी चुपड़ी बातां नै सुण कै राजी। अपणा झोला ठा अर जिन पायां आई है ना, इन पायां उल्टी हो ले। छोरे, बहुत बोल लिया, चुप हो जाएगा। मखा मैं न्यू ए सोचूं थी, कोई मतलब नहीं है तेरा मेरी बहू तै इस तरह बात करण का। तो माँ या उरे रहेगी, अर यो मेरा फैसला है। माँ, इसने किस तरियां बात करी थी आप तै? मेरे घर की लक्ष्मी है, कहवैगी तो कहवैगी। अर जे तन्नै नहीं सुहाती ना, जाके घेर में पड़ जा, या तो उरे रहोगी मेरे धोरै। माँ, तू इसनै गलत छाती कै लाण लाग रही है। सांप कदे जहर नै तज्या नहीं करता। घणा नहीं बोलै है, चल जा, आजा बेटा। माँ, या फेर तेरी गेल न्यू करेगी, फेर मन्नै ना कहिए तो। मैं तन्नै इब्बे भी ना कहूँ थी। चल बेटी भीतर। माँ, सांप जहर नै तजै नहीं, चाहे कितना दूध पिला ले, अर इस बरगी ना अपणी होंती, चाहे कितने लाड लड़ा ले। चल, चल, ये दोनों बैंडे जाया कर। इतने दिनां में कोई माणस घर ना आवै नै। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे गंगा बीच नुहा ले। डट जा लखमी, बसा लेण दे ढूंढ। हाँ बाबू, कति कसूता सिर में दर्द हो रहा है, के कहवै था? ना, बस काम में लाग रही थी। बाबू, तन्ने जो बात कही थी ना, वा मेरै पूरी की पूरी याद सै। हाँ, तू चिंता मत करै, इब्बे मन्नै 15-20 दिन होए थे आई नै, तो मैं तो या थोड़ी घणी सेवा नू करण लाग रही थी कि मैं इसका अर इसकी माँ का दिल जीत ल्यूं, ताकि मन्नै वा जमीन नाम करवाण में आसानी हो जा। हाँ, हाँ, वा जमीन नाम होते ही मैं इनकै लात मार दूंगी अर फिर भाई भाभी मेरे काबू में हो जांगे। वे नुए तो चाहवै हैं। ठीक सै बाबू, कोई बात कोनी, कर ले आराम। हाँ, मैं आज आते ही बात करूंगी, तू चिंता मत करै। ठीक सै बाबू। के करण लाग रही है? कुछ ना करती, मैं तो बैठी थी। फोन आड़े रह गया, किसे का आया तो नहीं? ना, ना, किसे का कोनी आया। आंदा तो मैं बता ए देती। अच्छा। सुणो के? मन्नै है ना थारे तै बहुत जरूरी बात करनी थी। हाँ, बता ना। मैं आई हूँ ना, जब तै थारे तै एक बात छुपा रही हूँ। के बात छुपा रही है? मैं घर नै गई ना, अर मैं उसे दिन उल्टी आई। तो मेरे भाई भाभी ने मेरे ऊपर एक ताना मारा था। अच्छा। कि तेरा के है, तेरे धोरै तो कुछ भी कोना। अर इसे वजह तै है ना, उनने उल्टे मेरे उस घर तै धक्के मार दिए थे। अच्छा, फिर? तो है ना, उनने नू कही थी कि अगर तेरे में हिम्मत है ना, तो तू वा जमीन तेरे नाम करवा ले। कौन सी जमीन है? जो अपनी उरे जमीन है। अच्छा, आड़ै। ठीक, हाँ, ठीक है। जो मतलब मेरे नाम है। हाँ, तो नू बताओ, आपके नाम सै, मेरे नाम है, किमे फर्क सै के? ना, फर्क के है, कुछ भी ना। तो है ना, आप ये जमीन मेरे नाम करवा दो, ताकि है ना, मेरा उनके ऊपर नू रोब हो जावे कि हाँ, इब तो सब किमे मेरा है। ना, ठीक सै जिब, तेरा पूरा रोब करवा दूंगा मैं। अर इसी मेरे नाम तो ठीक है, इसी तेरे नाम, जमीन तेरे नाम हो जाएगी। और बोल। सच्चे कहो तुम? अरे बावली, तेरे तै प्यारा मेरे धोरै सै भी के, हैं? या बात भी ठीक कहो। मैं मानू हूँ कि मैं है ना, देख, माँ बीमार घणी रहण लागी थी ना, जब मेरे मन में नू होगी थी कि माँ के ऊपर म्हारे सारे रुपये लागण लाग रहे हैं, जब थोड़ी सी मन्ने गुस्सा आ गया था। आगे कोनी करूँ इसी गलती। हाँ, गलती इंसान ना तै होया करे, होगी, काढ दी तन्ने मेरी माँ, बाहर काढ दी, मैं आ गया, बचा ली अपने, सॉर्ट आउट होगी बात, कोई इतनी बड़ी बात, तन्ने मारी थोड़ी ना मेरी माँ, है ना? के तन्ने जी तै मार दी? अरे सासू बहू में थप्पड़ चट्टू, लड़ाई झगड़ा चलते रहे हैं, है कि नहीं? हाँ, अर के जमीन की बात, ये 4 किल्ले हैं, अर यो घर है, 1 मिनट तै पहले तेरे नाम करा दूंगा, हैं? कद करवा दोगे फिर? जिस दिन तू कहे। देख, हफ्ता 10 दिन का तो टाइम मन्ने दे। ठीक सै। नो, कोर्ट में जाऊंगा, कागजी कार्रवाई करूंगा और फर्द फर्द कढवाऊंगा, पटवारी तै बात, टाइम तो देख थोड़ा हा लाग जाएगा, पर नो 10 दिन भीतर ना करा दूंगा। और बोल। ठीक सै, कोई बात नहीं, तुम यो काम करवा दियो। इब नो बताओ, तेरी खातर के बनाऊं मैं आज? गोंद के लाडू। एकदम तै गोंद के लाडू? एक मेरे पे एकली पे के बने हैं? काम आवेंगे आगे चाल के, बढ़िया भी लागेंगे। बना। आगे चल के काम आवेंगे? दूध गेल्या खावेंगे, जाडा आण लाग रहा ऊपर तै बावली। अच्छा, ठीक सै, तो माँ ने कह दियो, मन्ने एकली ने गूंद घालना कोनी आता। घल जाएगा, इसा गूंद घल जाएगा, अक जिंदगी में नहीं खाया होगा। बढ़िया घल जाएगा, चल। ठीक, इब बूझूं हूँ, इब खातर के बना के लेके आऊं? दूध म हल्दी गेर ल्या, यो जख्म न्यू भरा कोन्या। जख्म हो रहा है? के लग गया थारे? पाड़ लिया मैं कुत्ते ने, और वो भी काले ने। देख। फिर टिक्का टाक्का लगवा के आओ ए वो। लगवाया है टेटनस का, इब आराम है, दूध ल्या दे। ल्याऊं सूं फिर तो, मेरा तो जी ए काढ़ दिया था। न्यू कह्या करे ना, कुत्ते के काटे तै रेबीज हो जाया करे। कर दिया रेबीज तो तन्ने, इस तै फालतू के रे। सिल्ली पड़ी सैं, बलेंगी के ना बलें। तोड़ ली के लाकड़ी? लाग री सूं। थम किन्ने चले गए थे 5 मिनट आके ने? अरे तन्ने बेरा कोनी, रवि आली बेबे का आज ब्याह रहा रे, कन्यादान घाल के आया हूँ, मेरे तो याद ए ना थी। मेरे तो जमा ए ध्यान ना थी। बेरा कोनी तेरा ध्यान कड़े रहे आजकल, समझ में ना आती मेरे तो। ध्यान तो के बताऊं स्याणा, मंजीता ने भी जाए कै दिन हो गए, बोहड़ का फोन भी ना आया है, उसके न रह सारा ध्यान। या तो सही है यार, अर वाए बात सै, गलती तो उसकी कोनी, गलती तो अपनी है। आपां ने उसतै चाह पानी की ना पूछी, आई थी जब। आपां जब उमरां भर ल्यावां ने, तो दूनी रोला माचै र। ठीक करया उदन खंदा दी, घर बसा लेगी वो, अक्कल लाग जाएगी उसके। वा तो घर बसा लेगी, पर तन्ने नू बेरा है, बाबू के चाल चालण लाग रहा है, उसका घर उजाड़ के छोड़ेगा। बाबू ने के कर दिया? थम बाबू के गेल क्यों पड़या करो सारी हाण? सही कहण लाग रहा हूँ मैं, किमे गलत थोड़ी ना कहूँ हूँ। बाबू ने थोड़ी बहुत भी नू कोनी अक मेरी बेटी का घर उजड़ जाएगा। किमे होया भी होगा, किमे बताओगे जब ए बेरा पाटेगा। छोड़ इन बातां ने, मन्ने ना मंजीता तै करे ल्यूँ फोन। हाँ, बूझ लो एक बार। वा तो हमने बेरा ना कितनी छोली सै, वा तो कुकरे भी ना फोन करे बुआ। अरे ठा लेगी जब की आस। 1 घंटा हो जाएगा फोन में लगा। मिलेगा के? और लाकड़ी भी कम ही रहेगी नू तो। कोई ना, इनमें तो चाल जाएगा काम। उड़ै घेर में पड़ी सै किमे। अरे वो लाकड़ कटवाए थे रे वे रे। मैं भी उड़ै घेर में धर राखी सै। आड़ै कड़ै ओस में भीज जाए, फिर वो ही दुख। वो पाड़ने ही पड़ेंगे। गई तो है घंटी। कोई ना, टाइम ला के पाड़ दियो, वे तो बच रहे सै। और के हेलो। ये है। हेलो। नमस्ते भाई। नमस्ते भाई। ठीक सै मंजीता? ठीक सूं भाई, और ठीक सूं और ना हूँ, तन्ने उस चीज तै लेना भी के है? ये तू नू क्यां तै बोलण लाग रही है? तेरा भाई सूं मैं। भाई, मेरे नाम का तो भाई उसे दिन मर गया था, जिस दिन भाई ने मैं घर तै काढ़ के नू कही कि म्हारे मत आया कर लड़ाई झगड़े करके। अरे तू घर तै कड़ै काढ़ी, हमने तो नू भेजी थी, तेरा घर बस जाएगा। कोई बात कोनी भाई, मन्ने बसा लिया अपना और मेरा बस रहा है। तम थारा राजी और मैं मेरा राजी। मेरे को दोबारा फोन करने की जरूरत नहीं है। लाडो, बावली बात नहीं करया करें। मैं बावली बात ना करती, और कौन समझावै है मन्ने, जो नू कह्या करती कि मैं तेरी माँ बरगी भाभी हूँ। माँ कहना आसान है, बनना आसान कोनी। मंजीता, मन्ने आज भी तू बेटी के बराबर सै, पर वो टाइम घड़ी होया करे कोई। देख, मन्ने थारे तै कोई बात नहीं करनी। और आज तो मेरे फोन पे फोन कर दिया है, आगे मेरे फोन पे फोन भी ना कर दियो। मंजीता, के बोलण लाग रही है तू? देख, कही थी ना। तो स्याणा, नू के काम चालैगा? अर समझाणी तो बाबू नै चाहिए, अर आप नू कहो बाबू ए घर उजाड़न पै लाग रह्या सै। कोई ना, इस पै जा कहणा ए पड़ेगा, ठीक सै ना। तो या तो बुरा ए मान रही है कितना तगड़ा। ठीक सै, कोई ना, चलो आप घर नै, रोटी घाल दूंगी और फेर ले जाऊंगी मैं लाकड़ी। रोटी तो मैं खा आया था। ओहो, कोन्या ध्यान रहती मेरे तो। भाई, ये क्यां के कागज ठाए हैं? बता दूंगा माँ, इसी भी के तावळ है। सुणै है के? उरे नै आ एक बै। तबीयत ठीक सै तेरी? हाँ, इब तो आराम है भाई, वे दवाई बदल के ल्याई थी ना, इब खांसी ना उठती बार बार। हाँ, के कहो थे? न्यू कहूँ था, ले जुणसा काम तन्ने मेरे तै कहा था ना, वो सारा हल लगा लिया हूँ बातचीत करके। अर इब एक काम कर, ये तीन पेज हैं, इन पर साइन कर दे एक बार, ले माँ उरे नै आ एक बार, अर वो काम हो जाएगा। एक आड़ै, एक आड़ै। बस, बस। इब तो राजी होगी? हाँ, हो गया काम पूरा? हाँ, काम पूरा हो गया। अच्छा, नू करो तो, ल्याओ ये कागज मन्ने दे दो, मैं ठा के धर दूँ अलमारी में। किसी बात कर रही है? एक काम करिए, तू फोन करके तेरे घर क्यां नै बुला लिए, उनके आगे ये कागज तेरे तै सौंप दूंगा, उनकी भी तो आँख खुलै। अरे, जिस काम खातर तन्ने यू काम करवाया है, उननै भी तो एहसास होणा चाहिए। बात तो तुम सही कह रहे हो, पेटा तो उनका भी भरणा चाहिए और बेरा तो उन्हें भी पाटना चाहिए। तो नू करूँ, मैं तावळी सी जाके और फोन कर दूँ। हाँ, फोन कर दे और बुला ले। ठीक सै, इब करा मैंने फोन। भाई, के काम, कौन सी बात? मेरे तो पल्ले ना पड़ा किमे। कोई ना माँ, वहाँ आ जाएंगे और फिर सारी बात का बेरा लाग जाएगा। तेरा बेटा इतना पागल कोनी। आजा, तू दवाई ले ले खांसी की। चलो। ओहो हो हो हो। ओहो हो। ले भाई, मोटर का भी टाइम होण नै हो रह्या है। ये बाळक कड़ै गए? अरे राहुल रै, छोरा कद्दे टाइम पर तैयार नहीं हो है, रुक्के मार मार ठाणे पड़े हैं। अरे भाई, चालो ना तकाजे तै, वार होण लाग रही। बाबू, बात तो बताई कोनी, बात के सै? अरे बात के सै? छोरी का फोन आया था, तन्ने बेरा कोनी? तो बाबू, बात तो बता दो के सै, न्यू क्यूकर चालना? हे, इतने दिनां में तो खुशी की बात आई सै, उड़े चाल के बताऊंगा। तो म्हारे तै कोनी बताओगे, हम भी राजी हो ल्यां। अरे तो राह में बता दूंगा, इब आड़ै खड़े खड़े बता दूं? चलो, वार होण लाग रही है। ठीक सै बाबू, चल। चौधरण, हाँ, न्यू कहा करूँ तो छोरी के घर का पाणी ना पीणा चाहिए, पर आज तो खुशी का मौका है, एक कप चाय तो पी ल्यूं। हाँ जी, ठंड सी भी हो रही है। हाँ। बेटी, तेरे भाई खातर चाय बना ल्या। चाय? हाँ। अरे मैं बना ल्याऊँ चाय। के तो बनावैगा तेरा छोरा, और के बना तू? तम मेरे आगे इस घर के नौकर हो। हाँ। नौकर की के बात होगी? यो पिताजी आ रहे, रिश्तेदार आ रहे, चाय तो बना ही सके है। अरे, न्यू क्यूकर बना सके है? अरे, जब घर की मालकिन सै या, तो या क्यूकर चाय बना देगी? बाबू, डट जा ना। यो काम बहू बेटियां का होया करे। अर तू इसकी मेर लेण लाग रह्या है, या स्यामी बोलण लाग रही इनके। अरे तो मैं तो इसकी सासू नै तो कहूँ हूँ। तो इसकी सासू नै क्यां तै कह है? इसकी सासू की उम्र है के ये काम करके देगी? भाई, मेरे घर के मामले के बीच में बोलण की जरूरत ना है। काम मैं करूँ अर चाहे मेरी सासू करै, तन्ने के दिक्कत सै? अर बाबू, क्यां खातर लेके आए इन दोनुआं नै गैल? एकला आ जाता। ए, मैं तो न्यू ए ल्याया था, इन्हें भी बेरा पाटना चाहिए। बाबू, सुथरा बेरा पटवाण लाग रहे सो। जो मैं तेरे तै कहूँ था ना, अक के नाश होगा, यो नाश यो होण लाग रहा है। हो लिया स्याणा। कुछ ना नाश होता, ठीक सै। अरे मेरी खुशी में शामिल ना हो सकते नै, तो जाओ भाई बेशक उरे तै। वो करा ली थी ना जमीन? हाँ बाबू, वो तो कती पक्का काम हो रहा है। अच्छा, ये फिर ठीक हो गया। फिर तो एक काम है, इब सीधे साधे रहेंगे तो बढ़िया बात सै, अर ना तो भाई अपणा अपणा राह देखें। किसी बात करो जी, यो घर म्हारा भी तो, हम आड़े तै थोड़ी ना जावांगे किते। ना, यो घर आज तै पहले था थारा, आज यो घर सिर्फ मेरा है। किसी बात करण लाग रही है, तन्ने कही जो काम मन्ने वो भी कर दिया था, अर इब। हाँ, तो तेरा फर्ज था करण का, इस छोरी का हक नहीं था के? तो हक तो था, फिर इतनी तगाजे तै रंग बदल गया यार। बाबूजी, आप भी साथ में। वो कागज जमीन वाले? हाँ, कागज दो। जब तो बेरा पट्टा है। लो, कागज ले लो फिर। लो रिश्तेदार एक बार। अरे मन्ने दे। हाँ, देखिए, बांचिए भाई। ये जमीन के कागज है के बाबू? हाँ। और क्यां के होए थे भाई? पढ़ना तो तन्ने भी आवे है। तलाक के पेपर सैं ये। हैं? तलाक के पेपर? हाँ, ये साइन हो रे। मैं कोन्या रखता आपकी छोरी ने। न्यू करो, इन्हें ले जाओ आड़े तै। संजय। बाबू। हाँ माँ, पाड़ लो, हो लो राजी। जब थारे तै या फोन पर बात करे थी ना, मैंने सारी बात सुन ली थी। पागल दिखूं जरूर सूं, लेकिन हूँ कोन्या। छोरी, मन्ने तू तोते की ढाला समझाई थी, तेरे में दिमाग कोनी है? बिना पढ़े लिखे क्यां पर दस्तखत कर दिए तन्ने? तो बाबू, मैं तो नू सोचे जमीन के कागज होंगे। हाँ। मन्ने के बेरा था। और फिर तुमने कागज पाड़ तो दिए। तो ये तो पाड़ दिए। कित हैं असली कागज? क्यों हमने पागल बनाने लाग रहे हो? ओरिजिनल कागज ये हैं, दिख गए? दूर रहिए इब इनतै, ना खंडवा और किते पड़ेगा। कदे बहम में हो। मेरा बाबू इस दुनिया में तै गया ना, जाण तै पहले एक बात सिखा के गया था, अक बेटा बीर का कदे एतबार नहीं करिए। अर मन्ने उसकी बात मानी, इस मारे मैं बच गया, ना तो आज मेरे धोरै के होता। ना तू, ना या जमीन, सब कुछ बर्बाद करण पे तुली थी। संजय जी, देखो, जो भी किमे बात हुई है ना, वा बात उरे खत्म कर दो। क्यूकर खत्म कर दें रिश्तेदार? एक बात बता, तू इसका खून है, इसकी औलाद है तू, तेरे अंदर इतनी समझ है, के सही है, के गलत है। यो बांध के खंडवा, ला के चश्मे, आड़ै खड़ा होके अपनी बेटी का उजाड़न लाग रहा। दो दाणे कोनी खांदा यू, नाज कोनी खांदा, इसने बेरा कोनी। ए लालची इंसान, डूब के मर जा, तने किते कुआं जोहड़ पांदा हो तो, हैं? बाबू। बेच देता, मेरा ब्याह तै पहले तो इसे बेच देता, दाम बना लेता, जब था ठीक है। बेईमान आदमी। बन लिया तेज बाबू। अरे न्यू करे, बणो और ना बणो, इन्हें आड़े तै लेके लिकड़ जाओ ना, एफआईआर भी कराऊंगा इब। हाँ। अपना जीता मारण आए हैं सारे के सारे, तो उनके लिए लपेटा जा, कदे बहम हो। संजय जी, संजय। हमें तेरे ऊपर भी कोई हमदर्दी नहीं है। भाई। भाई तो इसका यू। मत करे भाई ऐसा काम। ना माँ। ये तो डूबे लिए। माँ, तू पहले अभी इसकी मेर में कूदी थी, तन्ने या छाती कै लाई थी। ये चल, कौन सा भाई? के कहवै थी, मर लिया म्हारे नाम का, तो उस घर कानी लखाण की जरूरत ना सै। हाँ, तन्ने इब्बे के कही थी, जिसे पां आया है ना, उसे पां उल्टा हो ले। इब्बे कही ना तन्ने या बात है। अर जिसा करेगी ना छोरी, उसा ही भुगतेगी। अरे ये भुगत, हम चालें। अर बाबू, तू भी उस घर में बड़ना चाहिए, ना तेरी टांगां ना काट ल्यूंगा। समझ गया? मन्ने न्यू थोड़ी कही थी अक इस तरह की करियो, मैं तो न्यू था या सुख तै रह लेगी। ना, ना, सुख तै रह लेगी या? ये इसके डले मारे थे। हैं? देख, कानूनी तौर पे म्हारा तलाक हो लिया है। ईब अर आज तक ना तो हम तमने जानते अर ना तम हमने जाणो। कोई बात कोनी जी। गलती सारी म्हारी है, हमने माफ कर दो दोनों माँ बेटा ने, हम अपना जीवन जी लेंगे। लिकड़ जाओ आड़े तै। किसी बात करण लाग रहे हो? दिखा धड़ा के किसी बात नहीं। प्रियंका। उड़ै लागेगी। भाई। मन्ने तेरे आंसू कोई दया कोना आवे। बाबू। चौधरी। दिला दे खंडवे वाले। लिकड़े, के कोई किसकी चौधरण है? कौन चौधरण है? छोरी दुख पावेगी, देख सारी उम्र। बेच दिया इसने, बेच दिया म्हारे लेके। लिकड़े। हरामजादी, खड़ी हो जा। माँ, मैं तेरे हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे। माँ, जै आज भी तू इसके आंसू देख के पिघल ले ना, अपने बेटे दा दो बैठे की ध्यान रखिए। इब देख ले, तने या चाहिए अक मैं चाहिए। माँ, मैं मेरे बाबू की बात मान गई थी, माँ। आगे मैं इसी कोई गलती ना करूँ, माँ, एक बार कह दे, मन्ने माफ कर दो। चौधरी, एक बार कर दे, कर दे, माफ कर दे। बालक सै, इनका बस जागा। संजय। मेरी तो आत्मा गवाही कोनी देती माँ। चौधरी साहब, मैं के करूं? मैं आपकी बेटी ने ब्याह के लेके आई थी, जब इनका तलाक के हो लिया, तो मैं किसके राखूं थारी छोरी ने? स्याणे बणा कागज पाड़ के। इतने शातिर इंसान नहीं देखे मन्ने। पति पत्नी का रिश्ता विश्वास का होया करे। अर तन्ने वो विश्वास एक बार नहीं, कई बार तोड़या। मौके बहुत दिए, इतने मौके दिए, तू समझ नहीं पाई पर, और मेरे में हिम्मत ना है। बेटा, देख, मैं हाथ जोड़ के एक बात कहूँ, ठीक सै, मेरे तै गलती होगी, पर या बिना माँ की बेटी है। अर मैं इसतै घणा लाड न्यूए करया करता, कदे छोरी नै इस तरह का दुख महसूस ना हो, इसनै कदे माँ की कमी ना हो। ज्यां करके मेरे भीतर में काला आ गया। मेरा बाप ना था, थारे में अपना बाप देख्या करता मैं। जब प्यार तै आके न्यू कहते ना, बेटा, मन्ने या चीज चाहिए है, हंसते हंसते दे देता। पर चालबाजी करके सब कुछ हड़पण की सोची, तो घणा गलत करया आपने, बहुत गलत। बेटा, एक बार माफ कर दे, देख। मैं कौन हूँ माफ करने वाला? या मेरी माँ खड़ी, इसनै मैं बाबू मानू हूँ, इसनै माँ मानू और इसनै भगवान मानू हूँ। जै या माफ कर देगी, तो माफ हो मेरी ओड़ तै भी। चौधरण, मैं हाथ जोड़ू तेरे, एक मौका दे दे, फिर कोई ऐसी गलती कोनी होगी। चौधरी साहब, हाथ तो मैं जोड़ू आपका आगे। माँ। मांग में सिंदूर तो मेरे पहला ही कोनी। इब थारे चक्कर में आके जे मेरे छोरे ने किमे उल्टा सीधा सोच लिया, तो मेरी तो कोख भी उजड़ जाएगी। अर रही बात इस घर जमीन की, तो मैं नाम करवा दूंगी इसके। लेकिन ना माँ, मन्ने किम्मे कोनी चाहिए। माँ, मन्ने एक आखिरी मौका दे दे। माँ। मैं सब ठीक कर दूंगी।